नवा नेलोर देशेम तोरी जोहार। इत्ते मंता माटाताव बेदवेंड चिट्टी वांता, रास्ता वांता, रकरकताव माटा केंजान दोरकिता, अवेन केन नन उड़सोर मत्तान। अदेनग नरगेतोर ओन बिड़िया माटातोन एजा कित्तोर। माई जीओवी तग आर्यान सिरी बेंगलूर तोड़, अनून राव नोएडा तोर देवेश, ठाणे तीना सुजीत, वेर सोबेतोर केत्तोर, मोदी जी इत्ते मंता माटातद 75वां एपिसोड मिंदे। इदेंग मैदे निकिंग बदाई। नन निकिंग नरगे नरगे धन्यवाद इयमतान की निम इच्चोर एजते मन की बात माटा किन केंजमतीन जुड़े मासे मिंदेन। इद नाकिन मैदे गर्वता माटा, वेड़कता माटा। नाया केटिना बड़ निकिंग धन्यवाद संगेन मंता माटा केतनोड़किन सोबेतोरकिन जोहार वेहतमतन। बारितके मीवा तोड़ इल्वोके इद काम अय्यो। इले लगे माता की इद निन्नेटदे माटा। मनाल सोबेतोर ओंडोय संगेन कली इद आलचूड़किन वेहतनद मोदोल कीस मत्ताल। अद नेटेन अक्टूबर 3 तारीख 2014 नेटेन दसरा पंडुम मत्ता। नेंड उड़ाट ओली पंडुम मिंदे। ओन दिवटता वेच दुसर देशेमता पेद्दे रयीर इद आलचूड़ते ताकोर ताकोर मनाल इद अर्दग चले मत्ताल। मनाल देशेम तोर चेपा चेपा ताके मंदनोड़ संगे वेहताल। ओराव काम किन जाने मत्ताल। मीड़बड़ उड़तिरे की मनव देशेम तग जुई जुई चेपा नाके नरगे नल नल पड़ी अत्ताव मिंदे। मनव भारत तगा नल नलटोर मिंदेर। तमव समाज तगा समाज किन जाने मायना नाकी नलोड़ अनुभव मंदे। इव 75 एपिसोड ता नडुमेन नरगे माटा किन वेहताल। बेचुड़ कुयड़ किन वेहताल, हिमालय मेटा किन वेहताल, रेगिस्तान उस्का भूमि किन वेहताल, प्रकृति ना वत्ताव तिपाल किन वेहताल, पुना टेक्नोलॉजी खोजा कियांतान वेहताल, पुनवा चेपता किटाव माटा किन वेहताल, पुना पाड़नाव माटा बाड़ वेहताल। इंजि मीड़ उड़ाट साफ सफाता माटा आयीर मनवर मुनेटोड़ गड़स्ता दनाम की नल तासन माटा आयीर इच्चोरे अय्यो किलोना पाड़ान माटा किन बड़ मम वेहताल। बेचोर माटा किन मनाल इंजेवना वेहताल अवेन लेक्कित के लेक्का वेंड परवाल। इदेनग मनाल वेला वेला ते महान मानेर किन श्रद्धांजलि इत्ताल, भारत देशेम किन पेदेड़ गड़स्तवोर किन जाने मत्ताल, मनाल गुल्ले विश्वता संगाड़क वेहताल। ओरा संगेन सीके मायना कोशिश कित्ताल। नरगे माटा मिड नाकिंग केत्तीर, बाले कियाना देन तरीका बड़ केत्तीर। ओंडा के आलचित के अचोन इद अर्दे मिड संगे संगे ताकतीर, जुड़े मासी मत्तीर, आड़ पुना पुना माटा किन आलचूड़ किन जोड़ा किसोर मत्तीर। नन नेंड इद 75वें एपिसोड ते सोबेड़क मुन्ने मन की बात तोन सफल बना कियानिक मैदे, इदेन संगे जुड़े मास मंदनिक मैदे, इदेन केंजनोड़ किन नरगे नरगे जोहार वेहतमतन। नवा नलोर देशेम तोरी उड़ाट बेचोर बिड़िया मोका वत्ता की नेंड नाकिंग 75वां मंता माटा वेहतनिक मोका दोरकता। आड़ इद्दे लेंजते आजादी ता 75 वर्ष आयान अमृत महोत्सव मोदोलत्ता। अमृत महोत्सव दांडी यात्रा नेटेन मोदोलासी मत्ता। आड़ 15 अगस्त 2023 एवना चले माता। अमृत महोत्सव ते जुड़े मत्ताव कार्यक्रमी देशेम तग आया इमता अड़के अड़के जागा नगयु कार्यक्रम ताव फोटो मीका नरगे तोरी के आके लोहतनत काम किया इमतोर। नमो ऐप तग बड़ा ईसोंताव फोटो संगेन झारखंड तोर नवीन नाकिंग ओन संदेश लोहतोर। वोर रास्तोर की वोर अमृत महोत्सव तर कार्यक्रमी उड़तोर आड़ वोर क्रिया कित्तोर की आजादी ता लड़ाई ते जुड़े मत्ताव कम ते कम 10 जागा नग दातोर। वोनद लिस्ट तग सोबेड़क मुन्ने पेदेड़ मिंदे भगवान बिरसा मुंडा नद पुट्टुल जागा। नवीन रास्तोर की झारखंड तोर आदिवासी कोया आजादी ता लड़ाई तोरा वेसुड़किन देशेम ता दूसरा चेपना के विकिंतोर। नवीन नीवा इद आलचूड़ ता मैदेन निकिन नन बधाई इयमतन। संग तरोरी बेदवेंड आजादी तग लड़ाई ता माटा आयीर, बेदवेंड जागा ता इतिहास आयीर, देशेम ता बेदवेंड सांस्कृतिक वेसुड़ आयीर, अमृत महोत्सव ता नडुम मीड़ा देन देशेम ता मुन्ने तत्ता पड़दितीर। देशेम तोरकिन इदेन संगे जोड़ा कियान माध्यम बने माया पड़दितीर। मीड़ उड़ी कीर की उड़सोरेन अमृत महोत्सव इसोंतव नरगे माटा संगाड़ नीतिता। आड़ वेंडे इसोंतद अमृत धारा दाता इद मनकिन भारत तव आजादी ता 100 वर्ष एवना प्रेरणा ईता। देशेम किन पोर्रो एवी किंता। बाता एवेंड किया निम्मोत पुटी किंता। आजादी लड़ाई तग मनवोर सेनानी लोर नरगे तिपाला अत्तोर। बार तिपाला अत्तोर इतके वोर देशेम किन मैदे त्याग आड़ जीव इयनिक दायना तमवा कामे इंजोर समझे मत्तोर। वोर त्याग आड़ जीव इत्त वेसुड़ी इंजे मनकिन नल्लोड़ अर दायनिक केलीर। आड़ गीता तग भगवान कृष्ण केत्तोर की नियतं कुरु कर्म त्वं कर्म ज्यायो ह्यकर्मणः। इतके मनवा काम किन मनते कियना अदेन माने मायना। आड़ आजादी ता अमृत महोत्सव पंडुम ता मतलब इद्दे की मनाल पूना संकल्प कियना। अव संकल्प किन पूरा कियनिक मैदे गट्टिंग आस काम कियना। इव संकल्पी समाज किन नल कियनिक आयिर, देशेम ता बलाई ता मैदे आयिर, भारत ता वायान वेला नला कियानी कयीर इदेनग नावा मनवा खुद बाताय वेंड जिम्मेदारी मंदवाले, मनवा काम जुड़े मासी मंदवाले। नाकिन विश्वास मिंदे, गीता तग केत्ता लेकेन बतकनाद इद मोका मनवा संगे मिंदे। नावा नलोर देशेम तोरी, नीरे इद्दे मार्च बूर्द लेंजते समया मत्ता, देशेम तग अणदाम तेप जनता कर्फ्यू इंदान माटा केंजी मत्ताल। मती इद महान देशेम त महान जनता तग ताकोत त काम कीन उड़ाट। जनता कर्फ्यू मेतके विश्व तग मैदे उन आलचना काम बने मत्ता। नियम ते माटा केंजोर मंदान इद बिड़िया उदाहरण मत्ता। वायान पीढ़ी इदेन जरूर एजा कींता, लेकिन मनवोर कोरोना बीमार त संगाड़ केतनोरा वॉरियर्स लोरा सम्मान, आदर, तड़िया पेंचना, कैक पेंचना, दिवटा पोती कियाना इव सोबे काम तमैदे वोरकिन नल लगे मत्ता। कोरोना तोन पूंडनी काम कियनोर वर्षा मेंड आइवा लेवा, उद्वा लेवा काम कित्तोर, देशेम तोरा जीवा बचा कियनी काम कित्तोर। नीरे इद सवाल मत्ता कि कोरोना टीका वैक्सीन बेचुड़ वाता। संगतरोरी मनकिन सोबेतोरकिन मैदे गर्वता माटा कि नेंड भारत दुनिया तग सोबेड़ बिड़िया प्रोग्राम टीका वाटाना चला कियमता। टीका उजी वाटान फोटो संगाट नाकिन भुवनेश्वर तत पुष्पा शुक्ला जी रास्ता की अद केतमता कि लोत्तोर बिड़ियोरकिन टीका वाटान संगाट वेड़का दिसमता। अदेना माटा नन मन की बात तग वेहतनान। संगतरोरी निजामे की देश तग चेपा चेपा नाके मम ईसोंताव कबुरी केजमताल, ईसोंताव फोटो उड़मताल कि अवेन उड़स जीवा ओंडले कायमता। उत्तर प्रदेश त जौनपुर तग 109 वर्षना डोकिरी आयो राम दुलया जी टीका उज वाटा केत्ता। आलेकेन दिल्ली तग बड़ा 107 वर्षा तोर केवल कृष्ण जी टीका वाटा केत्तोर। हैदराबाद ते 100 वर्षा तरोर जय चौधरी बड़ टीका उज वाटा केत्तोर। सोबेतोरक नन बड़ केतमतान की टीका जरूर वाटा केलाट। नन ट्विटर, फेसबुक तग बड़ उड़तान की बाले सोबेतोर तम्बा लोनातोर बिड़ियोरकिन टीका वाटा केत्ता पेरके ओरा फोटोकिन अपलोड कियमतोर। केरल तोर ओरतुन लेयोर आनंदन नायर इदेनोन पूना माटा केत्तोर। वैक्सीन सेवा। ईसोंता संदेश दिल्ली तिना शिवानी, हिमाचल तिना हिमांशु आड़ नरगेतोर दूसर तोर लेयोर बड़ लोहतोर। नन मीर सोबे केंजनोड़की नाव इव आलचुड़ी मैदे नल इंजोर केतमतान। इव सोबे नडुमेन कोरोना ते लड़े मायान मंतरकिन बड़ा जरूर एजता साड़। दवाई बड़ माने मायना माटा बड़। आड़ सिरोप ननन वेहतितान आले अयो। मनकिन बतकनाद बड़ा, वेहतनाद बड़ा, केतनाद बड़ा, आड़ उमके तोरकिन बड़, दवाई बड़, माने मायनाद माटा बड़। इदेन मैदे सोबे तोर केचोरेन मंदनाद। नावा नलोर देशेम तोरी नाकिंग नेंड इंदौर तग मंदनाद सौम्या जी किन धन्यवाद इंजोर केतनाद मिंदे। अदोन माटा संगाट नावा दियान तोन केच मत्ता, अदेन मंता माटा मन की बात तग वेहतनी केत्ता। अद माटा इद की भारत त क्रिकेट करसना मिताली राज नद पूना रिकॉर्ड तद। मिताली जी इंजे इंजेन अंतर्राष्ट्रीय क्रिकेट तग 10,000 रन बना कियनद अंडदाम त भारतीय महिला क्रिकेटर बने मत्ता। इद काम त मैदे अदेन नरगे नरगे बधाई। वनडे अंतर्राष्ट्रीय मैच तग 7,000 रन बना कियन काम बड़ इद्दे वर्रोन खिलाड़ी बने मत्ता। मुत्तेना क्रिकेट ता क्षेत्र ते अदेना इद पड़ी नरगे नल मिंदे। तमवा क्रिकेट करसान वेला ते मिताली राज जी हजारों लाखों मुल्किन प्रेरित कित्ता। अदेना इद नरगे मेहनत सफल अत्ता वेसुड़ महिला क्रिकेट करसनोरे अयो मानेर क्रिकेट करसनोरकिन मैदे बड़ ओन प्रेरणा बने मत्ता। संगतरोरी इदे बूर्ज लेंजते मम महिला दिवस माने मासोर मत्ताल अचुटे नरगे महिला खिलाड़ी लोर मेडल आड़ पुना पुना रिकॉर्ड बना कित्तोर। दिल्ली तग अत्तद शूटिंग निशानेबाजी करसनगा आईएसएसएफ वर्ल्ड कप तगा भारत सोबेड़ पोर्रो मत्ता। सोन तद मेडल सोबेड़ काय दीबे मनवा देशेम तोर्क दोर्कता। भारत त मुत्ते आड़ माने निशाना वाटा नग नका नल करस्ता मैदेन इव इनामी दोर्कता। इद नडुम पीवी सिंधु जी बीडब्ल्यूएफ स्विस ओपन सुपर 300 टूर्नामेंट तग चांदी तद मेडल जीड़ता। नेंड शिक्षा ते पोसमंजी उद्योग एवना, आर्म फोर्स ते पोसमंजी विज्ञान टेक्नोलॉजी एवना, सोबे जागा नग मनवा देशेम तव मेयाड़ तमवा पहचान बना कियमता। नाकिंग नरगे वेड़का इद माटा मिंदे की मनवा मेयाड़ करसनागा तमवा उन पूना पेदेड़ गड़समता। अपुन अपुन पसंद हिसाब तेने करसनाद मेचनाद नरगे पेरसमता। नावा नलोर देशेम तोरी चुडुन नेटेन मुन्ने अत्ता मेरीटाइम इंडिया सुमित मीकिंग एजाय मिंदे बेने। इद सुमित तगा नन बाता केच मत्तान मीकिंग एजा मिंदे की बाले। इच्चोर कार्यक्रमी आसोरेन मंता, आड़ नरगे माटा बड़ आसोरेन मंता। सोबे माटा बेले एजा मंता, आड़ बेले दियान मंता। मति नाकिन नल लगे मत्ता कि नावाउन निवेदन कीन गुरु प्रसाद जी मुन्ने पेरसिक इत्तोर। नन इद सुम्मितग देशेम ते लाइट हाउस कॉम्प्लेक्स ता दगेर दगेर ऊड़ावायनोरकिन पेरसिकियनीक मैदे बड़ वेच मत्तान। गुरु प्रसाद जी तमिलनाडु ताव रेंड लाइट हाउस, चेन्नई लाइट हाउस आड़ महाबलीपुरम लाइट हाउस ते 2019 ताव नावा माटाकिन केत्तोर। ओर नरगे नल माटाकिन केत्तोर। अव माटा मंता माटा केंजनोरकिन बड़ आलचूड़ पोइती कींता। बेव्वितके चेन्नई लाइट हाउस दुनिया तद ईसोन तद लाइट हाउस की अदेनग एलिवेटर मिंदे। इद अय्यो भारत ता इद ओंडोय लाइट हाउस की इद शहर ता नडमा मिंदे। इदेनग बिजली ता मैदे सोलर पैनल बड़ मिंदे। गुरु प्रसाद जी लाइट हाउस ता म्यूजियम संगाड़क बड़ वेहतोर, अद समुद्र ता इतिहास तोन मुन्ने तत्तीता। म्यूजियम तग नेइते पोतनाव बिड़िया बिड़िया बत्ती दिवटा, बूम नेइताव दिवटा, पेट्रोल ते पोतनाव लाइट याड़ मुनिटिना चले मायनाव बिजली ताव बल्ब वाटताव मिंदे। भारत ता सोबेड़काय पांताद लाइट हाउस, महाबलीपुरम लाइट हाउस ता संगाड़क बर गुरु प्रसाद जी नरगे रास्तोर। ओर केत्तोर की इद लाइट हाउस ता चेप्पाते नरगे वर्षा मुन्ने पल्लव राजा महेंद्र वर्मन पाड़ताव उल्कनेश्वरा इंदान मंदिर मिंदे। संगतरोरी मंता माटाते नन उड़निक दायना पर्यटन हिसाब ता माटा बाड़ नरगे मलका वेहतोर। मति इव लाइट हाउस पर्यटन हिसाब ते नकय नल मिंदे। तमवा नल बने मत्ता मैदेन लाइट हाउस सोबेतोरकिन मैदे नकय नल लगे माता। इद पर्यटनकिन पेरसिकियनिक मैदे भारत तग बड़ 71 लाइट हाउस ही पत्ता कित्ताव मिंदे। इव सोबे लाइट हाउस नग जागा मंदान हिसाब ते म्यूजियम, टाकीज, बैदे मंदना टाकीज, कैफेटेरिया इंदना होटल, पेकोर करसनग जागा, इको फ्रेंडली पर्यावरण नल मंदान हिसाब ता कोट्टाम आड़ भूम तगुड़नाव दिनसी पाड़ितोर। लाइट हाउस ता माटा चले मायम ता देनके नन्नोन दूसर लेकोटाद लाइट हाउस ता माटाकिन संगाड़ केतम तान। इद लाइट हाउस गुजरात ते सुरेंद्रनगर जिला ते जिंजुवाड़ा इंदान पेदेड़ ता जागा तग मिंदे। पुंदकाल की इद लाइट हाउस दूसर लेके बाले मिंदे। दूसर लेकेन बाड़ मिंदे इतके इद लाइट हाउस मंदान जागा तिना समुद्र दड 100 किलोमीटर ते दीबे जुई मिंदे। मीकिंग अद नाटे नग मंदान कल्क मिंदे, अव केतिता की अग मुन्ने ओन पानी जहाजी वायनद दायनद बंदरगाह इंदनद मत्ता। इतके इदेन मतलब इद की मुन्ने अर जिंजुवाड़ा एवना मत्ता। समुद्र त एर कम आयना, पेरसना, पेरके आयना, नरगे जेक दायना, इद बड़द बने मास मत्ता ओन चीना मिंदे। इदे लेंज ते जापान तग वासी मत्ता बिड़िया तूफान वत्तद 10 वर्षा आयमता। अद तूफान ते हजारों मुलना जीवा अंज मत्ता। ईसोंतदे ओन तूफान भारत तक 2004 ते वास मत्ता। तूफान त मैदे लाइट हाउस तग पड़िकियनोड़ 14 मानेर डोलतोर। अंडमान निकोबार तग आड़ तमिलनाडु तग लाइट हाउस तग वोर ड्यूटी कीसोर मत्तोर। नरगे मेहनत कित्तरोर मावोर ओर लाइट हाउस ते पड़ी कित्तरोरकिन नन जोहार वेहतमतन। आड़ लाइट हाउस त पड़िकिन बड़ नन नकय नल इंजोर केतमतन। नावा नलोर देशम तोड़ी बतकाड़ त सोबे क्षेत्र ते पूना बाताय कियनद आड़ पूना पाड़ना नकय जरूरी मंता। इलोके अदे बेचोड़ बेचोड़ मनकिन मैदे बोझा बने माता। भारत ते खेती क्षेत्र तग बड़ पूना तरीका नकय जरूरी मिंदे। नरगे वेला अत्ता मम पीनाकेन समव्या वेलातोन खराब कित्ताल खेती काम त क्षेत्र ते बड़ रोजगार काम दोरकी कियना पूना मोहका पुटी कियनिक मैदे किसान लोरा कमाईकिन पेरसी कियनिक मैदे मुनिटिना चले मायन खेती कियान तरीका संगेन पूना तरीकाकिन संगे खेती कियान बड़ नकय जरूरी मिंदे। श्वेत क्रांति त नडुम देशेम इदेन अनुभव कीसी मत्ता। इंजे खेती काम कियना देशेम तग उर्वे त क्रांति इलोके मिंग त क्रांतिकिन आधार बना कियमता। नरगे किसान लोर इदेन संगे जुड़े मायमतोर। पूना तरीका ते कियमतोर। पश्चिम बंगाल ते दार्जिलिंग तग ओन नार मिंदे गुर्दुम। मेट्टा पोर्रो नरगे तिप्पाल तार मिंदे मती अग उर्वे नेई पुटी कियनद काम मोदोल कित्तोर। आड़ नेंड अद जागा तग बना कित्ता उर्वे नेईकिन नरगे तोर नलोटा दिंजोर केतमतोर। अदेनग किसान लोरा कमाई वेंड पेरसमता। पश्चिम बंगाल तगन सुंदरबन एरिया तग पुट्टा उर्वे नेई देश दुनिया तग नरगे मेचमतोर। ईसोंतदे ओन माटा गुजरात तग बड़ मिंदे, गुजरात ते बनासकांठा तग 2016 ते ओन पड़ी आसी मत्ता, अद कार्यक्रम तग नन मानेरकिन केत्तान की इग नरगे नल काम आयनद हिसाब मिंदे। बारिंग बनासकांठा आड़ मावोर किसान मिंगता क्रांति इंदान पूना अध्याय रासकाल। मीकिंग जाने मास वेड़का वाता की इचोर कम समयतेने बनासकांठातग उर्वे नेय पुटी कियनद केंद्र बने मत्ता। नेंडता दिनम ते बनासकांठातोर किसान लोर उर्वे वमी मंजी लाखों रुपया गड़समतोर। ईसोंतदे उंड उदाहरण हरियाणा ते यमुनानगर तगा बड़ मिंदे। यमुनानगर तगा किसान उर्वे नेय पुटी कीसी मंजी वर्षात नरगे 100 टन उर्वी पुटी कियमतोर। तमवा कमाई पेरसी कियमतोर। किसान लोरा इद मेहनत मैदेने देशेम तग उर्वी नेय पुटनद नरगे पेरसमता। आड़ वर्षात कम ते कम 1.25 लाख टन पुटमता। इद नरगे उर्वे नेय कीन दूसर देशेम तोर्क बड़ लोहतमतोर। संग तरोरी उर्वे नेय पुटी कियान काम कितके अचाम उर्वे नेय तेने कमाई आयो। मती अदेन संगे मोम बनेम कीसी बड़ नरगे पैसा मीका गड़सना दोरकिता। फार्मा उद्योग, कत्त उद्योग, गिसिड़ उद्योग, कॉस्मेटिक उद्योग नग बड़ा उर्वे तिना पेसना मोमता मांग नरगे मंदे। मनवा देशम इद मोमतोन दूसर देशम तिना ततिता मती मावोर किसान लोर इंजे जपेके निद्देन पुटी कियान काम पेरसी कियमतोर। इतके ओंडाके आत्मनिर्भर भारत अभियान तग वेन तोड़ायमतोर। नेंड इतके मेतके दुनिया आयुर्वेद मत आड़ प्राकृतिक स्वास्थ्यता मत ताकि उड़मतोर। अदेनके उर्वे नेय तग मांग नरगे जपेकेन पेरसमता। नावा मन मिंदे की देशेम ते नरगे किसान लोर अपुन खेती काम ता संगेन उर्वे पोरपनद नेय पुटी कियान काम तग बड़ जरूर जुड़े मय्यीर। इद किसान लोरा कमाई कीन पेरसी कींता, आड़ ओरा बतकाड़ते बड़ नल मिंगीता। नावा नलोर देशेम तोरी इंजे चुडुन नेटिन मुन्नेन वर्ल्ड स्पैरो डे माने मत्ताल। स्पैरो इतके लोत्तग दीबे वायना चिक पिटे। बेगा बेगा इदेन चकली इंजोर केतितोर, बेगा बेगा चिमनी पिटे केतितोर, बेगा बेगा इदेन चिरिका पिटे के इंजोर बड़ा केतितोर। मुन्ने मनवा लोहक नगा पोर्रो नटा नगा दगेर दगेर त मड़ाक नगा इव पिटे मंदनाव। मती इंजे इदेन इद केच एजा कींतोर की नरगे जेलत्ता इद पिटे तोन ऊड़ो इंजोर। नेंड इवेन बचा कियनिक मैदे काम कियनद आटमता। इदेन नन मंत माटा केंजनोड़किन जरूर केतितान की बत्राजी तमवा लोना तगान इव पिटेकिन मैदे गूड़ पाड़तोर। ओर तमवा लोना तगा वर्की संगे पिटे गूड़ पाड़तोर, अगा इव पिटे मंदमता। बनारस तगा बड़ इद काम कियनिक मुन्ने वासी जुड़े मायमतोर। अदेनके लोहकी नगोन नलोड़द माहौल बने मत्ता। नावा मन मिंदे की गुप्पा मेट्टा पर्यावरण गुप्पा जीवाल पिटेकिन बचा कीसी तासनिक मैदे चुडुन काम मनकिन कियनदे। ओरतुर संग तरोर मिंदेर विजय कुमार काबी जी। विजय जी ओडिशा ते केंद्रपाड़ा तगा मंतोर। केंद्रपाड़ा समुद्र ता दडिना मिंदे। अदेके इद जिला तगा नरगे इसोंताव नार मिंदे की समुद्र ता एरते तूफान वायना वेर मंता। इदेन संगे नरगे मलका पीनाकेन लुकसान आता। विजय जी आल्सतोर की इद तिपाल ते बेनोर बचा कींतोर इतके इद तिपाल ते प्रकृति गुप्पा मेट्टाय बचा किया पड़दिता। अदेनके विजय जी बड़ाकोट नाटेन तिना तमवा काम मिसेन मोदल कित्तोर और 12 वर्षा संग तरोरी 12 वर्षा मेहनत कीसी नाटेन बैदे समुद्र ता चेपताके 25 एकड़ भूम तग मैनग्रोव इंदान गुप्पा पाड़तोर। नेंड अद गुप्पा अद नाटेनकिन सुरक्षा कियमता। ईसोंतदे काम ओडिशा ते पारादीप जिला तोर ओरतोर इंजीनियर अमरेश सामंत जी कित्तोर। अमरेश जी चुडला चुडला गुप्पा बना कित्तोर, पोदला उर्सकी मंजी अदेनके मैदे नरगे नाहक बचे मासी मिंदे। संग तरोरी इसोंता पड़ी नगा मम समाज किन संगे जोड़ा कितके अचोन नकै नल काम आंता। बाले इतके तमिलनाडु ते कोयम्बटूर तगा बस कंडक्टर काम कियनोड़ मरिमुत्तु योगनाथन जी मिंदेर। योगनाथन जी तमवा बस तगा उदनोरकिन टिकट इंतोर संगेन ओन पोदला बड़ फोकोट ती इंतोर। इले कीसी योगनाथन जी नरगे मड़ाक उर्सका केत्तोर। योगनाथन जी तमवा तनखा ता पैसा बड़ा इदे काम कियनिक खर्चा कींतोर। इदेन केंजी बेनोर बर केतितोर की योगनाथन जी नकै नलोड़ काम कियमतोर। नन ओनाव इव काम किन मैदे, कोशिश किन मैदे नरगे बधाई इयमतान। नावा नलोड़ देशेम तोरी तोगते सोन पुटी कियान माटा किन मीड़ केंजतीरे, उड़तीरे। आड़ मनाल बड़ दूसरा तोर केतायमताल। इलेकेन तोगते दिनसी पाड़ान काम बड़ आयमता। इसोंतदोन काम केरल ता कोची ते सेंट टेरेसा कॉलेज तगा आयमता। नाकिंग एजा मिंदे की 2017 ते नन इद कॉलेज तगा ओन पुस्तक पोड़े मायान कार्यक्रम तग कली मत्तान, अद कॉलेज तग पोड़े मायान पेकोर तोग कचरा ते वेंडे काम ते तच मंजी किलोना पाड़ अम्तोर। अद बड़ नका नलोड़ा तरीकते। ओर पेकोर पाड़ताव गिसिड़किन, एस्कता वरकी कड़िया, गोंदाकिन, बेग जोरा 8 डब्बा पाड़ीस, किलोना पाड़ान काम कियमतोर। बेन बेनोर पोड़े मायान पेकोर, पजाल इंदनात पाड़ अम्तोर। बेन बेनोर कार, 8 रेलता किलोना पाड़ अम्तोर। इग्गा इद माटातोन दियान इत्तोर की किलोना नल मंदना संगेन चुडला पेकोरकिन मैदे बड़ नल मंदवाले। आड़ इद सोबे कोसिसी नडुम नलोड़ माटा इद की इव किलोना आंगनवाड़ीतोर पिल्ला पेकोरकिन करसनीक इयमतोर। नेंड मनवा भारत किलोना पाड़ान कामते नरगे मुन्ने पेरसमता, इतके तोक्तोन कामते ततानी इद अभियान नक्काय पूना कामते नल चले मायमता। आंध्र प्रदेशते विजयवाड़तगा ओरतुर प्रोफेसर श्रीनिवास पदकांडला जी मिंदेर ओर नक्काय नलोड़त काम कियमतोर। ओर ऑटोमोबाइल धातु स्क्रैपते मूर्ति पाड़तोर, ओर पाड़ताव बिड़िया मूर्ति सोबेतोर तिरगनाव जागा पार्कनगा मिंदे। आड़ सोबेतोर अवेनकिन वेड़काते उड़मतोर। बिजली वायर मीकातीना पेसान कचरा तोकते, आड़ ऑटोमोबाइल कचरा तोकतोन वेंडे कामते ततनद इद नकय नलोड़ काम। नन वेंडनोन तेप कोच्ची आड़ विजयवाड़तगा आयान इव कामकिन नकय नल इंजोर केतमतन। आड़ उम्मीद कियमतन की इंका मानेड बड़ा ईसोंता कोशिश कियनिक मैदे मुन्ने वावीर। नावा नलोड़ देशेम तोरी भारततोर दुनियातगा बेदवेंड चेपताके अतके अचोन गर्वते केतितोर की मम भारततोम इंजोर। मनवा योग, आयुर्वेद नरगे मनग मिंदे, इदेन संगाड़क मनवा देशेमता पेद्देड़ पोर्रो मिंदे। संगेन मनाल वेहतनद भाषा बोली, मनवा बतकाड़, करदनाव, तिंदनाव, तानकिन बड़ गर्व कींताल। मनकिन पूनतोन पोइतनदे, आड़ अदे कोनी बतकाड़ मती संगे संगेन पांताव दिनसिकिन बतकाड़किन मारंगनद अय्यो। मनकिन नरगे मेहनत संगेन अपुन दगेर दगेर मंदनाव सांस्कृतिक धरोहरकिन नलतासनद वायान पीड़ित मैदे विकियनद। इदे पड़ी नेंडता दिनते आसामता मंदनोड़ सिकारी टिसो पेदेड़तोर नरगे मंते इद पड़ी कियमतोर। करबी आंगलोंग जिलातोर सिकारी टिसो जी 20 वर्षा मुनिटिना करबी भाषाते पुस्तक तैयार कियमतोर। मुन्ने इद करबी आदिवासी दादाल एलाड़कनद भाषा करबी नेंड मुख्यधारातिना मारी दायमता। श्रीमान सिकारी टिसो जी आल्चतोर की अपुन इद पहचानकिन वोर बचा कीसी तासितोर। आड़ नेंड ओना कित्ता कोशिशतेने करबी भाषातोन पुंदनिक पुस्तक तियार अत्ता। ओनद इद कामता मैदे ओनकिन नरगे जागानगा नल इंजोर वेंट केत्तोर इनाम बड़ दोरकता। मन की बात मंता माटाते श्रीमान सिकारी टिसो जीकिन नन बधाई इयमतन मती देशेमता नरगे चेपानाके ईसोंता नरगे काम कियनोड़ मिंदेर ओन पड़ी कीसोरेन मंतोर सोबेतोर बड़ नन बधाई इयमतन। नावा नलोड़ देशेम तोरी बेदवेंड पूना मोदोल कियना काम बेचोड़वेंड खास मंता। इदेन मतलब इद की पूना कोशिशी। आड़ पूना कोशिश का मतलब इद की पूना ऊर्जा बलम आड़ पूना इम्मोत जोश। इदेके मैदे अड़के अड़के राज्य आड़ क्षेत्रते दूसर दूसर मनवा संस्कृति बतकाड़ते बेदेवेंड काम मोदोल कियान पाए पंडुम माने मायना परंपरा मंदे। आड़ इद वेला पूना पंडुमकनदे। होली पंडुम बड़ बसंत बूर्दकिन पंडुम हिसाबतेने माने मायनद ओन रक्काम मिंदे। मनाल रंगते होली करसान पाए अदे वेलाते बसंत कालाम बड़ मनवा चर रुड्डी तमवा पूना रंग तोहतिता। इद्दे वेलाते पुंगार्क पेसिता मनवा बूमतोन नक्काय सोक बना कींता। देशेमता नरगे चेपाना जपेकेन पूना वर्षा बड़ माने मातोर। मरका पंडुम उगादि अयीर की, पुंतड़ू अयीर, गुडी पड़वा पंडुम अयीर, इलोके बीवू नवरे पंडुम अयीर, इलोके पोइला पंडुम, इलोके बोइसाक पंडुम, इलोके बैसाखी, मेतके देशेमतोर वेड़कते इव पंडुमकिन माने मातोर। इदे वेलाते केरलतगा नरगे नलोड़त पंडुम विसु मानो मातोर। इदेन पेरके जपेकेन चैत्र नवरात्रिता वेला बड़ एवदिता। चैत्र लेंजते 9 दिनम मनगा रामनवमी पंडुम आता। इदेन भगवान रामता पुट्टुल दिनमता संगे न्याय आड़ पराक्रमतद ओन पूना युगता मोदोल आयान हिसाबते वेंड माने मातोर। इद अंगुम सोबेताके नरगे वेड़कते मंदना मोहका मंता। इद सोबेतोर दगेर ततना काम कींता। लोना कुटुंब आड़ समाजता संगे काल्पी कींता। तमवा संबंधकिन दुरुस्त कींता। इव पंडुमकिन मोहकते नन सोबेतोर शुभकामना इयमतन। संगतरोरी इत्ते अप्रैल 4 तारीख नेटेन देशेमतगा ईस्टर पंडुम माने मातोर। जीजस ईसु मसीह नद वेंडे जीवा आयान तान माने मासी ईस्टर पंडुम माने मातोर। चीना ता हिसाब ऊड़ितके अचोन ईस्टर पंडुम बतकाड़ पूना मोदोल आयान आलचूड़ संगेन जुड़े मासी मिंदे। ईस्टर पंडुम मनवा उम्मीद किन वेंडे जीवा इयान चीना। इद पवित्र आड़ नलोड़ मोकते नन भारत तग क्रिश्चियन धर्म माने माया नोड़के बदाई इवोन मती मेतके दुनिया तोर क्रिश्चियन माने माया नोड़क बदाई अमतान। नावा नलोड़ देशेम तोरी नेंड मन की बात मंत माटाते मनल अमृत महोत्सव इंदान पंडुम आड़ देशेम ता मैदे अपुन काम किन मैदे वेहताल। मनल सोबे पंडुम किना माटा किन बड़ वेहताल। इदे नडुम वेंडनोन पंडुम वायना मिंदे मनवा अधिकार ता मैदे, मनवा काम ता मैदे एजा कियना पंडुम। अद 14 अप्रैल डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर जी ना पुट्टुल दिनम माने मायनात पंडुम। इत्ते अमृत महोत्सव ते इद मोहका वत्तंग नकय खास बने मत्ता। नाकिंग विश्वास मिंदे की बाबा साहेब नद इद पुट्टुल दिनम ता पंडुम किन मनाल नकय नल माने माताल। मनवा कियान काम किन संकल्प पोस मंजी ओन किन जोहार मोड़कनद। इदे विश्वास ता संगेन मीड़ उमके तोर पंडुम किना वेंडेनोन तेप शुभकामना। मीड़ सोबे तोर वेड़काते मन्नूट, नेला मन्नूट, इदे शुभकामना संगेन वेंडे एजा कियमतान की डवाई बड़, माने मायनद बड़। नरगे नरगे धन्यवाद।